जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त स्वागत है आप मन के फिर से एक नया व्लॉग वीडियो में। जी हाँ संगवारी हो, आज के दिन कुछ खास है। का खास है वैसे तो आप मन ला पता आगे चल भी जाही। त मैं कहूँ कि आज के खास दिन में व्लॉग के शुरुआत तो होना ही चाहिए। त चलो फिर संगवारी हो, आप मन ला आराम से बैठ के बतात हूँ कि का खास है तेला, है ना। त ये देखो संगवारी हो, मैं लगाया हूँ बढ़िया से मेहंदी, है ना। त आज के दिन खास काबर है, वैसे तो आप मन टाइटल देख के, थंबनेल देख के समझ ही चुके हो। त आज खास, बहुत ज़्यादा मोर लिए खास है संगवारी हो। अउ हर औरत के लिए खास होथे ये दिन हा, जब वो माँ बनथे। जी हाँ संगवारी हो, अउ खैर मोर पहला प्रेगनेंसी तो नो हरे, मैं हा तीसरा बार, मतलब मोर दो झन बच्चा ऑलरेडी संगवारी हो, तीसरा बार माँ बनत हों, त ओकर खुशी भी बहुत ज़्यादा है मोला, है ना। एकर से पहले वीडियो बनाए रहूँ, जेला नहीं देखे हो तो जाके देख लो। आप मन के कमेंट आत रहिस कि दीदी काबर तीसरा लात हस करके, त आप मन के जो सब दुविधा रहिस ओला दूर करे रहूँ छोटे से वीडियो बना के। त बस संगवारी हो, आज खास दिन है मोर लिए, अउ बहुत ज़्यादा खास दिन है, काबर कि आप मन पूछत भी रहे हो कि दीदी कौन से मंथ चलत हे बता करके, त आप मन ला आज मैं क्लियर कर देत हूँ, अउ कौन से मंथ चलत हे ओला बता देत हूँ। तभी संगवारी हो, सातवां बस कंप्लीट होने ही वाला है, आठवां स्टार्ट होने वाला है मोर। त सातवां में आप मन ला तो पता होही, हमर यहाँ नियम होथे कि जब बेटी हा गर्भवती होथे, तब मैके पक्ष के मन हा कुछ खाए पिए के लेके आथे अउ सधौरी के रूप म खिलाथे पिलाथे। त आप मन तो एकर बारे में जानतेच हो, है ना। बहुत घर चलथे, बहुत घर नहीं चले। अउ मोर मैके में भी ये जो है बहुत ज़्यादा नहीं चले संगवारी हो। मोर दादी हमेशा से बताए कि जब मोर बुआ हा गर्भवती होए ना, तब मोर दादी ह सब सामान ला लेके ओकर ससुराल में जाए अउ वहाँ जो है बना के अपन बेटी ला खिलाए। त ऐसे करके हमर घर के परंपरा नियम है, यानी कि मैके में बना के नहीं लाए, इसे टाइप के। त बस यही है संगवारी हो, मोर बहन के भी गोद भराई के समय बात ला मैं आप मन ला बताए रहूँ, शेयर करे रहूँ। त मोर मैके के मन भी आवत है आज, अउ सब कोई हा अच्छा से जो है आज के दिन ला मनाना चाहत रहिसे, काबर कि मोर तबीयत हमेशा से ऊपर नीचे, जब से शुरुआत होए तब से होवत हे। त मोर खुशी के लिए सब कोई बहुत अच्छा से आज के दिन ला मनाबो, ऐसे करके प्लान करे, सोचे संगवारी हो, जितना हो सकी। त बस ओकरे बर सब कोई आवत हे आज मोर मैके पक्ष के मन हा, अउ मौसी मन हा कुछ कुछ बनाए भी हे खाए पिए के। वैसे तो मोर खाए पिए में कोई मतलब मीठा वीठा ये सब खाने को इंटरेस्ट ही नहीं है, पर हाँ मोर खुशी बर ओमन सबको याद भी है अउ बना के भी लेके आथे। का का करत हे मोला कुछ नहीं पता है, त आप मन ला मैं दिखाहूँ जो कुछ भी आज हो पाही तेला। त बस इंतजार है संगवारी हो, लगभग 2 बज चुके हैं। हमर यहाँ भी खाना पीना के पूरा तैयारी हो चुके है। का का बने हे मैं आप मन ला दिखाहूँ। मोर ननद जेठ सास मन मिलके सब बनावत हवे। का का चीज़ बने हमर घर आज, सब चीज़ ला मैं आप मन ला दिखाहूँ डिटेल में वीडियो में। अउ इंतजार है, ओमन बोले रहिस कि 12, 12:30 तक आ जाबो, यहाँ 2 बज गे, अभी तक ओकर दर्शन नहीं है, काबर कि शाम तक ओमन ला निकलना भी है कार्यक्रम करके। त सिंपल तरीका से कार्यक्रम है संगवारी हो गोद भराई के, अउ बहुत ज़्यादा तो नहीं। अउ जेन मन हा देखत हो वीडियो, बहुत झन ऐसे मोर रिलेटिव है अउ बहुत झन मोर करीबी है, अउ यूट्यूब के भी बहुत झन करीबी है, जेन मन कही कि दीदी नहीं बताएस करके। त ऐसे कोई प्लान नहीं रहिसे, एकदम अचानक से ना मोर सातवां कंप्लीट ही होने वाला है, आठवां स्टार्ट होने वाला है। त माँ मन कहते कि बेटी ऐसे में तो फिर आठवां में शुभ नहीं माने जाए, अच्छा नहीं माने जाए, तो हमन आ जाथन एक बार ऐसे करके। मोला बुलात रहे संगवारी हो कि यहाँ आ जा, यहाँ करबो करके, पर मैं नहीं जा पाया हूँ। त फिर बोलथे कि हमन आ जाथन एक दिन बर, मतलब कार्यक्रम कर देबो, ओकर बाद फिर खिला पिला के आ जाबो, ऐसे करके एक प्लान रहिस ओकर। त ओकरे बर बस आवत हे। अभी मेहा नहा वहा के रेडी हो चुके हूँ और रेडी होए के बाद म वीडियो शूट करत हूँ आप मन बर। चलो फिर का कुछ होथे, दो पार्ट में आप मन ला मिलही, जो फंक्शन होही ओकर एक पार्ट, अउ अभी एक पार्ट ये वाला जो आही कुछ कुछ करबो है ना, वो सब चीज़ के। त चलो फिर संगवारी हो, बने रहो आप मन हा। आशा करत हूँ आप मन ला अच्छा लगही हमर वीडियो हा, अउ आप मन बस बस दुआ करो कि सब कुछ अच्छा से हो जाए, बहुत अच्छा से हो जाए, बहुत जल्दी ही आप मन ला खुशखबरी भी मिलही, तेकर सेती सब कुछ अच्छा से हो जाए, यही कामना करत हूँ मैं भी हा, अउ आप मन भी यही कामना करो। त चलो बने रहो आप मन व्लॉग में, का कुछ हो पाथे दिखात हूँ मैं आप मन ला। सोनम। चलो त संगवारी हो, मैं आप मन ला दिखात हूँ कि किचन म का का बने हे, का का हमन बनान तेला, है ना। अउ खैर मैं तो एक ठो सब्जी बस बनाहूँ, बाकी सब बनाए हे मोर ननद जेठ सास मन ह। त एक करा ये सब्जी बनाहूँ मैं ह, छोले के आलू थोड़ा ही डाले हूँ अउ काबुली चना। तो बढ़िया से सब्जी बना के तैयार करे हूँ। एक सब्जी बने हे अउ चलो मैं आप मन ला दिखात हूँ। तो ये बनाए हे खट्टा वाले कुम्हड़ा मोर ननंद हा, काबर कि कुम्हड़ा घर में रखा रहिस एकदम ताज़ा घर वाला। तो ये कुम्हड़ा ला मैं कहूँ कि इही ला बनाथन इसे करके, तो एकर कुम्हड़ा बने हे जो कि एकदम छिलका सहित एकदम ज़्यादा टेस्टी बन के तैयार होए रहिस हे। तो ये बने संगवारी हो, दो सब्जी बनाए रहे हवन, अउ एकर ये छोले रहिस हवे, आप मन ला तो दिखाए हूँ शुरू में। अउ का बने रहिस हे, ए तरफ आ जाओ, आप मन ला दिखात हूँ। ये भजिया बन के तैयार हो गे रहिस हे बेसन वाला। ज़्यादा कुछ नहीं बनाए रहेन, काबर कि ओमन भी खाए वाए नहीं तेलहा वाला ज़्यादा। अउ पूड़ी बनाए रहेन संगवारी हो, अउ रहिस खीर। त चलो मैं आप मन ला दिखा देत हूँ। मैं कहूँ कि भाई यादगार रही, ते सब ला भी दिखाना बनथे इसे कहिके। त एकर ये पूड़ी भी बन के तैयार हो गे रहिस हवे। अउ जितना 10 जनी आत ओकर हिसाब से मतलब बनाए रहे हवन। अउ एकरा देख सकत हव आप मन ह, खीर भी मोर ननंद जस्ट अभी गरम गरम बना के उतार के रखे हे। त एला अभी मैं ह कहूँ कि चलो आप मन ला दिखा देत हूँ करके। मस्त खीर भी बन के तैयार हो चुके हे। संगवारी हो, बिकट समय हो गया, अभी तक मम्मी मन नहीं आए हे अउ अभी 4 बज चुके हे। ओकर टाइमिंग रहिस हे 12 बजे के, 11:30-12 बजे तक पहुँच जाबो कहिके, पर बहुत गुस्सा आथे ना इसने जब होथे त, काबर कि जो प्लान करे रहिबे पूरा फ्लॉप टाइप के लगथे। मतलब समय बिताबो इसे एक सोचबे तो हो नहीं पाए, अउ हड़बड़ हड़बड़ जाना भी होही ओमन ला। देखथंव का बनथे ते, रोके के कोशिश करहूँ मैं ह, काबर कि मतलब आथे त मन भी नहीं भरे, एकदम तुरंत तुरंत सब चीज़ अच्छा नहीं लगे, त बिल्कुल भी समझे के नाम नहीं ले इंसान मन ह। अभी तक नहीं पहुँचे, 4 बज गया, अउ शायद अभी अउ लग सकथे समय आधा घंटा, इसे मोला लगत हे। तो मैं कहूँ कि आप मन ला अपडेट देत रहिथंव, अउ मोर बेटा इंतजार करत करत सो गे। एकदम भड़क गे रहिस हवे, आवत नहीं नानी मन, इसे कहिके इंतजार करत करत सो गे। संगे संग महूँ लेटे रहूँ, आँख से एकदम जो है पानी टाइप के निकलत रहिस संगवारी हो, तेकर सेती। त चलो फिर देखथन कब तक आथे, का होथे तेला आप मन ला बताहूँ मैं ह। अउ ये देखो अभी मोर मेहंदी में कुछ अउ लिखाइस हे, एक हाथ में बेटा अउ एक हाथ में बेटी, काव्या लिखे हे। त बहुत सुंदर लगा संगवारी हो, देखव आप मन ह। त चलो फिर का कुछ हो पाथे देखथन, है ना। 4:30 हो चुके संगवारी हो, अउ अभी पधारत हे हमर सगा मन ह, ये देखव। त अभी आवत हे जस्ट, त मेहा पैर वैर छुए के बाद म केहों कि थोड़ा सा शूट कर लेथंव, अइसे कहिके, काबर कि अब मेहा कपड़ा चेंज करहूँ, अउ जो मम्मी मन लाए हे, वो कपड़ा पहिनहूँ, त ओकर एक अलग से व्लॉग आही, आप मन ला मिलही, बहुत पसंद करहू आप मन ह। अउ ये मोर बेटी भी आ गे हे, एकदम खुश, एकदम मस्त, देखव आप मन ह एकदम से। त एकर मैं चूड़ी डाल ले रहूँ, शायद आप मन ला दिखिस होही। त बहुत जल्दी हमर नवा वाले व्लॉग आही संगवारी हो। अउ एकर सब कोई के चोटी वोटी चलत हवे, देखव। आज के दिन बहुत खुशी दिस हे अउ बहुत अच्छा लगिस हे। अउ त ये जो पल रही बहुत यादगार रही संगवारी हो, यूट्यूब में डालत हूँ, एकर सेती भी जब भी मन करही मैं देख सकत हूँ। त चलो फिर संगवारी हो, जल्दी ही सेकंड वाले पार्ट में मिलबो आप मन से, तब तक बर धन्यवाद यहाँ तक देखे बर।